भैरवनाथ जोगेश्वरी विवाह सोहळा सोनके येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला। कृत्वा नेत्रवर्षण्यम् ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, नादित्यादि नवग्रह देवताभ्यो नमो नमः। एतत् कर्म श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमो नमः। हरे यन्म मनकामना प्रत्यर्थम यथाज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये क्षेत्रपाद प्रधान ग्राम दैवतम काल भैरव देवता तथा जोगेश्वरी देवता प्रति संवत्सरिक विवाह पूजनं च करिष्येत। तत्प्रीत्यर्थ सिद्धि विनायक देवता आह्वानं च पूजनं च करिष्ये। गणपतीची पूजा करा स्वरूप गणपते नमः। ओम चिंतामणि गणपते नमः। ओम बल्लाळेश्वर गणपते नमः। ओम गिरिजात्मक गणपते नमः। ओम गंग गणपते नमः। ओम श्री गणपति अथर्वशीर्षम श्री गणेशाय नमः। ओम भद्रकर्णाभि शूणयं देवः भद्रं पक्षमाक्षभिर्यजत्राः स्थिरेण्यगौसुस्त वासिष्णुभिः विषं जवायि ददायु। ओम स्वस्तिनीन्द्र उद्रस्सवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नक्षत्र अरिष्टेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु। ओम शांति शांति शांति। ओम नमस्ते गणपते त्वयं प्रत्यक्षतोमासि त्वयं केवलं कर्तासि त्वयं केवलं धर्तासि त्वयं केवलं धर्तासि त्वयं सर्विन्दं कल्विन्दं ब्रह्मासि त्वं साक्षात् नित्यं वृत्तं वच्मि सत्यं वच्मि अवत्तम अवक्तारम अवसोतारम अवधातारम अवधातारम अवानुच्चम शिष्य अपश्चातात् पुरस्तात् उत्तरात् दक्षिणात् चोधारात् अवधारात् सर्वतो पाहि पाहि समन्तात् तुम वाड्मयस्था चिन्मयः आनंदमयस्था ब्रह्माया तुम सच्चिदानंदतोषि तुम प्रत्यक्ष ब्रह्मासि तुम ज्ञानमयो विज्ञानमयोसि सर्वजगतात जायते सर्वजगतात स्विति सर्वजगतात लयस्मेति सर्वजगतात प्रत्येति तुम भूमिलो नलो निलो नभा तुम चत्वारि वाक्पदानि तुम गुणत्रयतीता तुम देहत्रयतीता तुम कालत्रयतीता तू मूलाधारिस नित्यम तू शक्तिता एकम तू योगिनी ध्यानित्य नित्यम तुम ब्रह्मस्तम विष्णुस्तम रुद्रस्तम इंद्रस्तम अग्निस्तम वायुस्तम सूर्यस्तम चंद्रमास्तभम स्वरूप गणादि पूर्वतम वनादि तंदरूपम अनुस्वार प्रथाल अर्धालु शीतम तारे नृद्धम एतत् मनस्वरूपम गकारो पूरूपम अकारो मध्यम रूपम अनुस्वार चित्त रूपम बिंदुस्त रूपम नाद संध्यानम सहिता संधि शैषा गणेश विद्या कनक ऋषि निश्चित गायत्री छंद। ओम गण गणपते नमः। राजन संस्थितं गणपति पुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान। शुभमंगल सावधान मोटे धोंड गडिमजेंद्र बरवा भाळी शशी शोभतो
हस्ती अंकुशलड्ड पद्मपर्शु कंठी हिरा झळकतो पायी पैंजन घागरी ऋणझुणू प्रेमे बरा नाचतो ऐसा देवतो गणेश वधुवरा प्रेमे बरा पाहतो शुभमंगल शुभमंगल श्री कृष्ण नवराम त्यासी समरपू म्हणे त्यासी समरपू म्हणे रुक्मा पुत्र वडील तयाच पुसणे रुक्मा पुत्र वडील तयाच पुसणे कुर्यात सदा शुभमंगल ही पाचवी भैरवाच्या नावानं भैरवाच्या नावानं योगेश्वरी माता की अष्टभैरवाच्या नावानं जय देवा भैरवा शिव अवतारा शिव अवतारा आरती ओ वाळू माझ्या काळ भैरवा भैरवनाथ आहे आमचे भक्त कैवारी आहे भक्त कैवारी योगेश्वरी कांता आहे त्यांच्या शेजारी जय देवा भैरवा शिव अवतारा आरती ओ वाळू माझ्या काळ भैरवा कापराच्या ज्योती लावून आरती ओ वाळू देवाची आरती ओ वाळू या भैरवनाथाची चला जोडी वाजळू जय देवा भैरवा शिवा